और राजा रे पंखो चलावे तो पछे उण राजा ने नींद आवे, क्योंकि कोढ़ी आदमी ने नींद दोरी घणी आवे। तो वीर सिंह राजा आदेश करियो कि रोज रो एक आदमी मारे पंखो चलावण वास्ते आणो पड़े। एक दिन नंबर आवता आवता सेन जी महाराज रो नंबर आयो। पूरे दिन काऊं आपरे जिजमानी रो काम कर, शाम रा हुक्म दियो कि सेन जी महाराज आपरे पेरे री टेम है। और सेन जी महाराज ज्यों ही पेरे री तैयारी में रवाना हुए, उण समय सेन जी महाराज रे घरे कोई महापुरुषां को पधारणो हो जावे। तो सेन जी महाराज ने बड़ो हर्ष वियो कि आज धन्य घड़ी धन भाग्य है कि मेरे घर संत पधारिया है, आज बड़ी कृपा हुई है। बा राजा रा पेरा री बात तो भूल गया और संतां रो ज्यादा कोड कर लियो, क्योंकि बे तो गुरुमुखी जीव हा। संतां रो बहुत ज्यादा कोड करियो, बहुत ज्यादा कोड करियो। मारी एक सेन जी महाराज री छोटी सी लावणी आपने सुणा रियो हूं। राम नाम की निसरणी और धरा गिगन बिच एक। राम मारी टेक पे चढ़ गए संत अनेक। राम धड़ी चौड़े पड़ी हर कोई खेलो आय। ऊंच नीच रो नहीं कारण जीते सो ले जाय। अरे सेन भगत रे घर ओ संती पधार्या, झट मिल्या दोनों नर नारी। सेन भगत रे घर संती पधार्या, झट मिल्या दोनों नर नारी। मणधारी वे ज्यांरी ममता न डोले, समझने सांसो है नाई। ये जी चरण कोड़ चरणामत लीना, हिरदा में हेती भयो भारी। ये भाई चरण कोड़ चरणामत लीना, हिरदा में हेती भयो भारी। मणधारी वे ज्यांरी ममता नी डोले वो, समझन सांसो ए नाई वो। बोलो सेन जी महाराज की, खेड़े रा धणी की। मणधारी वे ज्यांरी ममता न डोले, समझां ने सांसो है नाई। सेन भगत घर संत पधार्या, झट आय मिल्या दोनों नर नारी, दोनों धणी लुगाई जार प्रणाम कर्या, दंडवत प्रणाम। गुरुमुखी जीव सेन जी महाराज और वांरी धर्मपत्नी दोनों गुरु महाराज जाय प्रणाम करे। चरण खोल चरणामत लिया, ज्यांरे हिरदा में हेत भयो भारी, अणूतो हेत वे गयो, क्योंकि संत घरे आवे जणे साहब गुरुमुखी जीव ने बहुत ज्यादा हेत बढ़ जाया करे, क्योंकि समझो भगवान घरे आया। बहुत जोरदार को कोड करियो संतां को, आज रो दिवस सखी जाऊं बलियारा, अरे मेरे घरे आए राजा राम जी का प्यारा, भगवान का रूप मेरे घर पधारिया है। उण समय सेन जी महाराज संतों रे कने विराजमान जाय आपरी धर्मपत्नी ने हेलो करे। अरे केवे सेन जी ओ सुणो जी, इस तरी रसोई बणावो म्हारा संतां ताई। हाँ, केवे सेन जी, सुणो इस तरी रसोई बणावो म्हारा संत ताई। हाँ, कुंभकामण सेवा में रहीजो, म्हे जावां राजा ताई। हाँ, थे कामण वां सेवा में रहीजो, म्हे जावां राजा ताई। अरे मणधारी वे ज्यांरी ममता नी डोले, समझां ने सासो ए नाई। बोलो सेन जी महाराज की। केवे सेन जी सुणो, इस तरी थे रसोई बणाओ संतां ताई, थे कामण सेवा में रहीजो, म्हे जावां राजा रे। आप संतां वास्ते रसोई तैयार करो और मैं, शाम रो टेम वेगो है और मने राजा रे घरे हाजरी देवणे वास्ते जाणो है। तो जिण समय सेन जी महाराज री धर्मपत्नी सेन जी महाराज ने बरजणे लागा, पतिदेव, आपणे घरे संत आया है, राजो कांई न्याल करे, कांई न्याल करी राजो? आपणे घरे महाराज आया, भगवान पधारिया है, महापुरुष घरे आया, आपां धणी लुगाई जोड़ा ऊं संतां रो कोड करांला। आपने राजा रे घरे नहीं जाणो है, क्योंकि किया करे साहब, सतवंती नार वे, बा हमेशा पति रो सपोर्ट करया करे, साथ दिया करे। महात्मा लोग समझायो, साधु शब्दां परखणो, भीखो पड़ियां घर नार, सूरा ने जद परखणो, रण बाजे तलवार। अब सेन जी महाराज री धर्मपत्नी जी सेन जी महाराज ने केवणे लागा, अब केवे वो इस तरी, अब वो सुणो वो सेन जी, सेवा करांला आपां नरी नारी। हाँ, केवे सेन जी, केवे इस तरी, सुणो वो सेन जी, सेवा करांला आपां नरी नारी। ए जी राजा रूठे तो नगरी राखसी, संत रूठ्या थोड़ा है नाई। हाँ, राजा रूठे तो अबे नगरी राखसी, संत रूठ्या थोड़ा है नाई। ए मणधारी वे ज्यांरी ममता नी डोले, समझां ने सासो ए नाई वो। बोलो भक्त सेन जी महाराज की, गौ माता की। केवे इस तरी सुणो सेन जी, सेवा करांला आपां नर नारी, राजा रूठे तो नगरी राखसी, संत रूठिया थोड़ा। महापुरुष रूठगा तो तीन लोक में जगह नहीं है। उण समय सेन जी महाराज केवे, राजा रो आदेश है। बोले, हाँ, आदेश घणो ही राजा रो है, लेकिन अठे आदेश संतां रो है कि महापुरुष अपणे घरे आया है और पतिदेव, संत घरे आया, थे अठूं जगह छोड़न जाओ, आ बात नहीं मिले। कोई बात नहीं, राजो छोड़ दे तो नगरी में और नगरी प्रवेश कर जावां, दूजोड़ी नगरी में घर बसा लें, झोंपड़ी बांध लें, लेकिन संतां ने छोड़ कठे नहीं जावां। आज आपणी जागण छोड़ घरे आयोड़ा संतां री जागण छोड़ आपां घरे जावां, दूजा ने जावां, तो आ बात बिले कोनी। पछे संत नाराज हो जाए। उण समय सेन जी महाराज कह्यो, कोई बात नहीं, क्योंकि सज्जनों, मुसीबत में आदमी रे माथे मुसीबत आवे जद लुगाई बांको साथ दिया करे। और सतवंती नार कदी आपरी कोई चीज पति हूं छुपावे कोनी, क्योंकि पतिव्रता नार पिया जी री दासी, वा माने वचन पति का, और वही लक्षण है सती का, बा आपरे पति हूं कदी झूठ नहीं बोले, कोई बात नहीं छुपावे। उण समय दोनों धणी लुगाई बड़ो हेत कोड सूं भगवान का भजन करे, कीर्तन करे, संतां ने रसोई जिमावे। आधी रात हो गई। सेन जी महाराज रे पहरे में कोई नहीं पहुंचिया। भगवान तीन त्रिलोकीनाथ मन में विचार करियो, मेरो भगत संतों री सेवा में लाग्योड़ो। अर वे संत ही भगवान का रूप हा, वे खुद भगवान बणन घरे आया। उण समय आधी रात रो टाइम, और कई तो चार भुजा रो नाथ, तीन त्रिलोकी, राजा रे घरे सेन जी महाराज रूप रे मांयने हाजिरी देवण वास्ते राजा रे दरबार में जावे, कई बातां। अरे आधी रे रात पोहर को तड़को, आप बण्या हरि नाई। आधी रे रात पोहर को तड़को, आप बण्या हरि सेन नाई। ओ हरि का हाथ लगा सिर ऊपर, कंचन कर दीने सारी। हाँ, हरि का हाथ लगा रे हिरदा पर, कंचन कर दीने सारी। अरे मणधरी वे जरी ममता नी डोले, समझन सासो ए नाई। बोलो भक्तवत्सल भगवान की, बोलो खेड़ा रा धणी की। आधी रात पोर को तड़को, आप बण्या हरि नाई। हरि का हाथ लग्या हिरदा पर, कंचन कर दी देह सारी। अरे मणधारी वे ज्यारी ममता नी डोले, समझ्या ने सांसो है नाई। आधी रात रो टेम वियो, भगवान चार भुजा रा नाथ ने विचार आयो कि मारो भगत सेनजी और सेनजी री धर्मपत्नी संतां री सेवा में लाग्योड़ा है। अब यदि सेनजी री हाजरी में मैं नहीं जाऊं तो राजो सुबह मारा भगत ने दंड देई, सजा देई। चार भुजा रा नाथ सेनजी नाई बण्या, राजा रे घरे पहुंच्या। राजो कोढ़ रे मांयने करावतो, भगवान सेनजी नाई बण्योड़ा जाय, राजा रे शरीर के माथे ज्यूं ही पंखो चलायो, राजा रा शरीर ने पूरा ने कंचन कर दियो। एड़ी भगवान की कृपा हुई साहब। अब कोढ़ी आदमी रे एकदम कोढ़ झड़ जावे जण बीने नींद आया करे साहब, 15-20 सालां री पुराणी स्टॉक वियोड़ी पाछी लेवे। शरीर में होरा ही हुवे जणे। आपां कोई टाणो काढ़न शाम रा हुवां जणे कोनी कां, मने काल 12 बजे मत छेड़जो मती। तंबू वाळा ने कही थारे तंबू ले जे टेम माथे। क्यों, बीने ठा के मारे मोटो टाणो काढ़न निवड़ियो। ज्यूं राजा रे शरीर माथे कोढ़ वियोड़ो, मना कना लागे वो 40-50 साल रो देवळो उतारन हूतो है। दिन की 12 बजगी, दिन की 12। ओ हुरज बीचों बीच आई गयो। दूजोड़ा जका हाली मुस्ती हा, विचार करियो, राते कुआ जी आया, ए लागे मीण्यो। खटको दाब दियो, क्यों रोजीना तड़सा पटके, कोढ़ में करावे, माखियां रो बींदो। कोढ़ियो बस माखियां बींदती माथे, एन राते सेनजी आया जो लागे बिचलो बटन दाब दियो, राजो स्वर्ग सिधार गो। एक जणो जाय परो खिड़की मूं मुंडो काढ़ियो साहब, कालिंदार हाप लेवे ज्यूं नींद लेवे, सुसाल्ट करे। क्यों सुख री नींद एड़ी वे, सुख री नींद वे तो आदमी खराटा लिया करे। है दुख री, है? हगळा लियोड़ा है। सुख री नींद तो इनकी वे है, कोई कजायली नींद वे जण बहुत वो घुसड़ी में कुकरी वे ज्यूं 2-3 घंटा री बा केड़ी नींद वे। थरेसर दटियोड़ो नाळो वे ज्यूं माडाणी पड़्या खूणे खापचे में जाय परो। एक बार सुख री नींद, दिन की 12 बजगी, कोन जागी नींद। खटपटो हुणीज्यो ने के एकदम राजा री नींद जागी। राजा री नींद जाग परी, राजो आपरा शरीर हामी देख्यो, शरीर कंचन वियोड़ो। अर पटकई नगाड़ो बजायो, ढोल बजायो, बोले, राते पोरो कुण कहो बीने फटाफट ले आओ। अब कोई सेन जी रा दुश्मन भी, अब झगड़ा किया सेन जी रे पक्ष में, एक जणा चुगलिया हा, कियो सा, कुआ जी रो हो, कुआ जी रो। मैं जाऊं कईं सा, बीने बुलाई लाऊं कईं, राते वो आयो ही कोनी। हाँ, तो राजो एकदम जाय परो हलकारा ने आदेश करियो, कांई केवे राजा? अरे उठ परभाती रा हावजी बोल्या, राते बारी किण री ताई ओ। उठ परभाती रा हावजी बोल्या, राते बारी किण री ताई। उण भगती ने बेगो बुलाओ, मैं टूटू रे देवू काई। हाँ, उण भगत ने बेगो बुलाओ, मैं टूटू रे देवू काई। ए जीमणदारी वे जरी ममता नी डोले, समझन सासो ए नाई। भक्त वत्सल भगवान की। उठ प्रभात रावजी बोल्या, वीरसेन जी राजा बैठ खड़ो वियो, अरे राते पोरो कुण को? एक जणो कियो सा कुआ जी रो। सेन जी रो सा, बुलाई लाऊं कांई? कियो बेगा हूं बेगा, जितो जल्दी वे जितो लाओ। एक जणो कियो पक्को सेन जी ने घाणी में घालन पी ली, मजो करड़ो आया। एक तो नाई जी, हाँ, जीमण री तैयारी वेगी, कई जणा खुद है, न्याल वेगा, 12 दिन मजा करां। मैं जाऊं कांई सा? कियो हाँ, बेगो जा, बहुत बादी धमकियां जावे। बोले बी भगत ने बेगो बुलाओ, मैं तूटूं देऊं कांई, मने टेंशन, राजो कहे, मने टेंशन हो रियो कि बीने इनाम कितो बड़ो देऊं, कितो बड़ो देऊं। हलकारो विचार करियो, इनाम रो कहे नी तो मतलब पक्को इने छो ली। हाँ, इनाम केवे जणे पक्को इने छांग ही उबोड़ा ने। मारे तो कोनी। राजो डोडो बोले। अब एक जणो हलकारो जाय परो कांई सेन जी रा घर मुंडा जाय ने हाको करियो। अब सेन जी रे तो बा टेंशन बा बढ़ गई कि कणे राजा रो मिसकोल आवे और कणे मोतड़ी। अब सेन जी रे बा संतों बती टेंशन बा बढ़ गई, रात हाजरी में कोनी गया। यार साहब, टेंशन तो वे ही है। आपां ही कटी एबसेंट लगावां, लाल पेन हूं लागी वे तो पछे टेंशन मोटो वे। अब सेन जी रे मोटो टेंशन। अब हलकारो जावे सेन जी रे घरे, कांई केवे? अरे जाई हलकारो जद हेलो मारियो, सेन भगत घर है काई। हाँ, जाई हलकारो जद हेलो मारियो, सेन भगत घर है काई। ओ थाने राजा बुलावे रावळे, ओ राजा थाने देवे काई। ए जीमणदारी वे जरी ममता नी डोले वो, समझन सासो ए नाई वो। बोलो सेन जी महाराज की, खेड़ा रा धणी की। जाई हलकारो जद हेलो मारियो, सेन भगत घर है काई, थाने राजा बुलावे रावळे, वो राजा थाने देवेलो काई, जल्दी हूं हालो। हलकारो झाला ठोके, जल्दी हूं हालो। सेन जी महाराज के ढब तो पकड़ गया तो फेरूं? बोले हाँ, धके ही फेर लीजो, हाथ में ले लो, झाटकता ही हालो। भी हलकारा रे गंड कती उतावळी। क्योंकि सज्जनों, सेठ तो बड़ा दिलदार है, पण चमचों से परेशान है। राजो तो घणो ही दे, इनाम खातर बुलावे, पण बे बिजला चिमचिया केवे एक आधो बोट तो कम पड़े आगो। और रात आयो कोनी। क्यों लाई लगावणिया भूंडा वे, नुगरा वे ना नुगरा, नुगरा लाई लगाई दिया करे। आगे कोई दो खोड़ीला मिनख हा, दोनों ने गांव बारे कर दिया गांव रा। खोड़ीला आपरी नवी पार्टी बणाई, तीजो मोर्चो। कियो आपां ने गांव बारे कर दिया, कियो हां, कियो आपां दोनों खोड़ीला हां, कियो हां, कियो जणा आपां नवो बिजनेस करो। कियो कांई बिजनेस करां? कियो आपां बावां गांव रे बारला पाड़े आपणे खेत में हेंठा। आ बैठा बैठा होचे, कियो हेंठा बावां। एक जणो कियो हेंठा तो बावां, पण गांव रा टाबरां ने सोचा पड़ी तळी कलडा। एक एक डंगोली बंट आई, आपां ने हेंठा बाजार में थोड़ी जावण दे, ए तो एक एक डंगोली लेन गामे बड़ जी। जणा आपां री खेती करियोड़ी, बे नुगरा हा दोनूं होचे, कियो जणा कांई करां, कियो गांव में लाई लगाई दो, गांव बाळ दो, जो गांव रो ही पापो कर जी ने आपां री हेंठा री खेती पूरी मंडी में जाए। अब साहब हेंठा बाया नी, बात नी, अर गांव में लाई लगाई दी, अन ऊभो ऊभो अंगूठा बतावे, खाई लो हेंठा, खाई लो हेंठा। कियो कठे? कियो अबे बावां। कियो जणा गांव फेर क्यों बाळियो? कियो म्हारो काम ही ओ ईज है। तो पागल आदमी वे ना, वीरो सबूं मोटो काम या करे, दूजा रे घर में लाई लगाणी। अब वो हलकारो जाए माडाणी लाई लगावे, जल्दी करो, जल्दी करो, जल्दी करो। अरे भाई चालां। अब सेन जी महाराज आई परा, अर परमपिता परमात्मा रा रूप संतों प्रणाम करे। सेन जी महाराज आई गुरु महाराज ने केवणे लागा, अरे केवे वो सेन जी, ओ सुणो म्हारा गुरु जी, कृपा करजो रे थोड़ी म्हारे ताई। हाथ जोड़ कर बोल्या सेन जी, कृपा करो गुरु म्हारे ताई। ए जी जीवता रिया तो आपां फेरूं मिलांला ओ, नहीं तो मिलांला सरगा रे माई। हाँ, जिंदा रेगा तो आपां पाछा मिलांला, नहीं तो मिलांला सरगा रे माई। अरे मरदां री वे जरी ममता नी डोले, समझन सासो ए नाई ओ। भक्तवत्सल भगवान की। हाथ जोड़कर बोलिया सेन जी, गुरुवर कृपा करो गुरु म्हारे ताई, जीवता रिया तो आपां पाछा मिलांला, नहीं तो मिलांला सरगा रे। सेन जी महाराज आई गुरुजी को प्रणाम करिया, बाबूजी मने बुलावो आई गयो है, घंटा 2 घंटा मोड़ो बेगो हो सके, जीवतो रियो तो पाछो मिलूंला, नीतर धकली सीट में मैं और लारली स्लीपर में थे। अर सेन जी आपरी धर्मपत्नी ने कह दियो, घंटा 2 घंटा तो बाटा नाळ लीजे, अर नी आतो दीसूं जणे बोरियो खूंटी में टांग दीजे, हमचार आवे है, कुंकू पत्री वाला दन होच लीजे, रंग छांटणा वेगा, क्योंकि राते आपां एबसेंट विया, राजा रे गया कोनी। सेन जी ने टेंशन धकलो पड़गो, बेकूट आलो। कियो तो पक्की बात ही, हलकारो इतनी उतावळ में आयो, जणे पक्की घाणी रे में घालन म्हारी मौत है। क्यों आपां राते एबसेंट वेगा। अबे साहब सेन जी री धर्मपत्नी भी वा गुरुमुखी जीव, जाई गुरु महाराज को प्रणाम कर लिया। सेन जी महाराज प्रणाम कर परा रवाना विया। उन समय गुरुदेव सेन जी महाराज ने थोड़ो धीरज बंधायो, क्योंकि संत मुक्ति री पोलियां जिनसे करना प्यार, कुंची उनके हाथ में बे खोल दे अगला मोक्ष द्वार। संत तो बड़ा परमार्थी विया करे, उणियारो देख ने कह दे, बेटा थारे टेंशन काई है। संत उणियारो देख ने धकली विधि बता दिया करे। उन समय संत सेन जी महाराज ने केवणे लागा, अरे राम राम कर बोल्या गुरु जी, धीरज राखो सेन मन माई। राम राम कर बोल्या गुरु जी, धीरज राखो रे सेन मन माई। के तो राजा बलि बिचारे, नहीं तो मारी दे थारे ताई। ज्यारी वे ज्यारी ममता नी डोले, समझण सांसो ए नाई। बोलो सेन जी महाराज की। राम राम कर बोलिया, गुरुजी धीरज राखो सेना मन माई, के तो राजा भली विचारेलो, नीतर माराली देई आवेला थारे ताई। चिंता मत करना, मन में धीरज राखो, विश्वास राखो, क्योंकि सज्जनो विश्वास रह गया जका रा कारज हरिया। भगवान कह्यो है, तू मुझे कहाँ ढूंढतो फिरे बंदा, मैं हूँ तेरे पास में। नहीं बैठो मैं मथुरा में, नहीं बैठो कैलाश में, नहीं बैठो पाताल में, नहीं बैठो आकाश में। है अगर दिल में सच्चा विश्वास तो बंदा मैं हूँ तेरे। आपां बैठा रात री 2:30 बजे विश्वास हूँ बैठा। आपां ने अग्नि रो, सत्संग री अग्नि रो विश्वास है जणा आपां आ 2:30 बजाई दिया। हेर आई अबार डाडी री पाळ माथे एकला ने बियाण दियो तो 2:30 बजे कांई? क्योंकि सज्जनो बिण जगह रो आपां ने विश्वास नहीं, आज विश्वास ही सत्संग रो। तो गुरुजी बीने धीरज बंधायो सेन जी महाराज ने, चिंता मत करो, आप पधारो, जाओ राजा री हाजरी में। अब सेन जी महाराज ज्यों ही राजा वीर सिंह रे दरबार में पहुंच्या है, रामजी राम प्रणाम करता हुआ राजा रे दरबार तक पहुंच गया। आगे राजो सिंहासन माथे विराजमान, कृपा करिए। अरे केवे रे सेन जी, ओ सुणो राजा जी, कवो कारज पड़ी गयो काई। केवे सेन जी, सुणो राजा जी, कांई कारज पड़ी गयो काई। सेन जी महाराज, सेन जी महाराज राजा ने केवे, केवे सेन जी, सुणो राजा जी, कांई कारज पड़ियो मारे ताई, मने क्यों बुलायो दोपहर? मारे घरे काम घणो है। कांई काम? हींड़ो चाकरी बेगो बोलावो, संत कळपे रे मारे घर मां। हाँ! हींड़ो चाकरी बेगा बोलावो, संत कळपे रे मारे घर माई। मणधारी वे ज्यारी ममता नी डोले, समझण सांसो ए नाई। बोलो सेन जी महाराज की। केवे सेन जी, सुणो राजा जी, कारज बोलाओ मारे ताई, हींड़ो चाकरी राजा बेगा बताओ, मारे संत कळपे घर माई, मने जल्दी हूँ छुट्टी देवो, कोई काम है तो जल्दी बताओ, पहली थारो हींड़ो करूं, और पछे मारे घर में संत बैठा, मने मारी सेवा करनी है। राजा एकदम आपरी कुर्सी माथूं बैठा विया, एकदम कुर्सी माथूं राजा साहब बैठा विया। केवे रे सेन जी, अब केवे वो राजा जी, सुणो वो सेन जी, मांगे सो हाजर होई। केवे राजा जी, मांगो सेन जी, मांगे सो हाजर होई। राजपाट सब थारो सेन जी, दाळ बाटियो मारे ताई। अरे राजपाट सब थाको सेन जी, दाळ बाटियो मारे ताई। अरे मणधारी वे ज्यारी ममता नी डोले, समझण सांसो ए नाई वो। बोलो भक्त सेन जी महाराज की। केवे राजा जी, सुणो सेन जी, मांगो जको ही हाजर होई, राजपाट सब थारो सेन जी, दाल बाटियो देवो म्हारे ताई। अबे साहब सेन जी महाराज ने राजा हाथ जोड़े, देखो नीचो पाणी पाछो ऊंचो चढ़े, एक सासू बहू रे पगां लागे। आ पाछी बात आई, राजा सेन जी महाराज री खातिरदारी कर रिया है। दाल बाटियो दो टेम रो चाहिए सेन जी, और राज जाणे आप जाणो। सेन जी महाराज के, नहीं राजा, म्हारो काम खिदमत करना को है, बस मैं खिदमत तक सीमित हूँ। ए राज जाणे, ए झोली झंडा थारा, थूं ही जाण राजा, मने नहीं चाहिए। बोले नहीं, आप मांगो सो ही थाने मिले। सेन जी महाराज के, राजा जिद मत करो ना, मैं मांगू जको थे नी दे सको। बोले सेन जी, किता गाड़ी धान चाहिए, किता होना चांदी की मोहरां चाहिए, किता हाथी घोड़ा चाहिए, किता मेल माळा चाहिए, किती जमी जागा चाहिए, कहो जिती थारे नांव पटे। अरे राजा, हामळ मती भर, मैं मांगू जकी चीज थारे घराणा में ही देवाळ कोनी, हात पीढ़ी में देवाळ कोनी, 14 पीढ़ी में 14 लोक में देवाळ कोनी, मैं जकी चीज मांगू आप दे सको? बोले सेन जी, जो मांगे सो मिले, धरती आसमान के बीच में जितो सुख है जको मैं थाने दे सकूं, क्योंकि आपरी वजह हूं मने सुख मिलियो। राजो अनाप ज्यादा घमंड री बात करण लागो। उण समय सेन जी महाराज राजा ने हाथ जोड़ केवणे लागा, राजा, मैं जो चीज मांग रियो हूँ, ध्यान से सुणना, बा चीज थारे कने है तो यस कर, हुंकारो भर, बाकी बात छोड़। कांई कह्यो? अबे केवे वो सेन जी, अरे सुणो म्हारा राजा जी, मैं मांगू तू देवे कांई। हाँ, केवे सेन जी, सुणो राजा जी, मैं मांगू थे देवो कांई। अरे मैं मांगू राजा अटल अविनाशी, तू राजा मने देवे कांई। अरे मैं मांगू राजा अटल अविनाशी, तू राजा मने देवे कांई। ए जी मणधरी वे ज्यारी ममता नी डोले, समझण सासो ए नाई। बोलो भक्त सेन जी महाराज की, खेड़ा रा धणी की। केवे सेन जी, सुणो राजा जी, मैं मांगू तू देवे कांई? अरे मैं मांगू राजा, ए राजा, मैं मांगू वो राताळो अटल अविनाशी, तू मने देवे कांई? मैं मांगू राते थारे पंखो फेरणे वास्ते कुण आयो? बा मूर्ति देवे मने? आपकी हिम्मत है देने की? राजा कह्यो, थे राते कोनी आ गए? कियो, मैं तो म्हारे घरे संतां री सेवा कर्या। न्याल हुओ राजा, और शरीर में तू थारो कोढ़ झड़ गयो। आपरे बहुत बहुत लाख रंग है कि एक सेन भगत की वजह से आपरे शरीर में तू कोढ़ झड़्यो है। धन्य है सेन जी महाराज जी भक्ति ने। राजा हाथ में नारेळ लियो। सेन जी महाराज ने आपरे सिंहासन कुर्सी माथे बिठाया, राजा री कुर्सी माथे सेन जी ने बिठाया है। और राजा सेन जी रे चरणां में पड़ गयो, दंडोत प्रणाम करे, माथो टेक झुर झुर आंख्यां में आंसू राड़ने लागा है। हाथां में नारेळ ले परो राजा कांई विनती करे सेन जी महाराज ने। अरे ले नारेळ चरणां में धर द्यो, आज्ञा करो गुरु म्हारे ताई। हाँ, ले नारेळ चरणां में धर द्यो, आज्ञा करो नी गुरु म्हारे ताई। केवे सेन जी भक्ति उबारण, जुग जुग जियो भगतां रे ताई। ए जी मणधरी वे ज्यारी ममता नी डोले, समझण सासो ए नाई। कौशल भगवान की, बोलो माता पिता गुरुदेव की। ले नारेळ चरणां में धर दियो, आज्ञा करो गुरु म्हारे ताई। और सेन जी महाराज ने राजो आपरा गुरु बणाया है। सज्जनों, ऐसी भगत री महिमा। सेन जी महाराज री छोटी सी लावणी आपरे बीच में पेश हुई, क्योंकि सेन जी महाराज निस्वार्थ भाव संतां री सेवा करी और उण संतां री बदौलत हूँ भगवान सेन जी महाराज रे घरे पधारिया और राजा वीर सिंह रे शरीर को कोढ़ झाड़ियो। और भगवान कीरे घरे आया?